धन धन सद्गुरु, हर हर महादेव, जग जननी माता तेरा आशीर्वाद। की सत्संग कसं बनावा की गुरु कसं करणं? करेन कलस्य गुरुदेव, गुरु असो करजो की एने धरती पर भी नी रहन दे गुरु, आकाश मली जाय असलो गुरु करजो। जगमा रेट गुरु से, बाकुन सद्गुरु आपण जवळ से त्या सत्संगमा लिया से। करेन गुरुदेव कलस्य, पानी पीना छान की, गुरु करना जान पिछान की। ते पाणी कसं चावणीमा चा झारजे, पाणी काल को झारजे ते ऊपर रही जाय कचरो। कचरो ऊपर रही जाय। एड़ो असलो पाणी जात रहे। तसलो गुरु करजो। तेतर आपण गाजे सागर पार से नावमा बसण से। ती नावडो भी चलायनी वारो रहे, तसो गुरु भी वारलो आपण गाय जो ते सागर पार करनी से। जेन ते डुबन्या छा बाकी। गुरु असो नी जोवे, गुरु लाभी भी नी जोवे, काहीतरी गुरु झूठो भी नी जोवे, गुरु सत्य सद्गुरु जोवे। सत्य सद्गुरु जवळ से आपण काजे, ते आम काजे सत्य सद्गुरु जवळ ते सत्य नावमा बसरे आम। गुरुदेव कोलसे के बेटा, दे दाड़े तुमरो शरीर छूटसे ते भी मी आवेस कोलसे। की जंबू नी आवे लेणे कोलसे, ठाकुर सिंह बाबू कोई गयो। बोलदे सिंह बाबू चुत करी वारले कमाई करो बेटा। तुम काजे मारा जतरा भी मारा शिष्य बनला से, मारा एक पुर्या से कोई मिकी। ती तुम काजे काय ऊंची पद भी आवा से तो एक धोड़ायनु बरो जस मिकी गुरुदेव। अत्र गुरु शक्ति से हमरी परीक्षा भी गेली, हमरे पर दुख भी आवलो। आणि आम काई साथ भी दे दिलो, ते खरी सद्गुरु से महाराज आपण एक जगमा। बरोबर। तेना काजे सत्य पर आपण चालणार से। आज सत्य आणि सत्य। आज सत्य सतखंडमा लियाणे से, आज सत्य ये महाराज डुबाने से महाराज। डुबाने से। ती जत्र विजय देखाय, ये आज सत्य से। म्हणजे ये सत्य नी, ये जत्र भी देखाय अत्र सत्य अलग चीज छे। आणि असत्य आणि सत्य। ती ना सहणी चीज कहान से, ना सहणी चीज आपण तेना काजे कर्म करणे बाजरे माणसे निगे रात दहाडो। आपणे पुठी काय जाणे से? निगे। आपणे पुठी एक सद्गुरु ने एक सत्य नाव से, ते सत्य नाम आपण बसण से, ते आपण सत्य कमाई करो। आपण एमे गिरस्ती अखाडो से, आपणे खेतम भी काम करो, घरवार भी करो, बाबाजी कोले से बेटा काम भी करो, एने भगवान नाम भी, गुरु नाम भी लेवो, एने वारो काम करो, निंदा चुगली छल कपट से दूरे जावो, तुमरा आत्मान उद्धारण आया से। आपणे पुठे बठे तेंद्र भी आत्मान उद्धारण आया से कोल से। ते तसं आपण वारला कर्म करो, आपण गुरु पालन करीन चालो। सद्गुरु जगमा असं नी गुरु लाखो हजारो गुरु बन रिया। बाकन म्हणजे सचखंडमा लिजाणे आणि कर्म काजे दूर करणे नी गुरु, माणसे कर्ममा फसणे से बाकी। ते तेऱ्यां करता एमी जगमा एने कलियुगमा कसं य, आम नानलान मोठा या भजनमा बसतला, एमे ते ज्या भी भजन गावायचा, जुवान्या पुर्या घुमे, जुवान्या पोराटा घुमे, तिरसोल लेन, दातवाले, कुराडा लेन, ने काय आखा लेन नाचण, एनु काजे काय, ती कलंका माता, पोलो मांगल्याल महाराज कतलो, एक दातोर ने एक तिरसोल ले रे, एक जणी नाचे गई ती। भाई कलंका माता बन रही थी, कलंका माता तो राक्षस काजे मारली, भाई काने राक्षस काजे मारने बाज रहे, असं मेना काजे राती वाद्य खाडियो। हाँ। तो असं ये आखी शैतानी विधी घालल्या दा, आणि आखी रीत बिगाड देता ये माणसे। बरोबर। असली माता भराई जाय आपणा शरीरमा, ते असं हात करे, तेरा कल्याण कर दे। भगवान, असुर भगवान शंकर, भगवान विष्णु, भगवान राम, भगवान आपणा शरीरमा आयत रे, तो साथ करता सागर पार कर दे। ये ते उदोड आखा बदनामी कर दे दाखा काजे। ये नाखा माणसं काजे भोतडा बणायता ये माणसे। घुमणो ने, नाचणो ने, कुदणो ने, आखी शैतानी विधी घालल्या दा। ते पेले राक्षस कसा देवता हम करतला ते राक्षस हाडका लावी नाकतला, तसं ये वारला भक्तीमा हाडका लावी नाकणे वाली आखर भक्त करणे वाली ते। ये तुला तरणे से महाराज। ये तो डुबाने वाली है। तिनुक देखीन माणूस बेकार होई रे तो पूछे मास। तिनुक काजे गुरु नसले जोडलो हे। सद्गुरु असले जोडतो। ची भी पालन भी नाही हांजो। भुईमान इमल घालोणे कपरेन घुमणो, नशा करी घुमणो, कानो ताड़ी पीणो, बियर पीणो, आम गुरु करिया कहे। काल एक जण कहे, मैं 20 साल ये बे चाखी भी नी कहे। अरे दादा, तू चाखी भी नी काल गो, बाकुन असले चित्त तू छोड़ी नी कहे। मैं ते काई कहे ती? मांस खाणे छोड़ी नी ते मांस मटन ने काई निंदा चुगली छल कपट छोड़ दे दो, लाभ कादे छोड़ दे दो। तो तेर तुसे काजे गुरु घर जावाय से कोई, तो तू अतार पूरा ऐसे तारे ते भी लिखे करले कोले तेने काजे। बिल्कुल। हाँ, मांस मटन खासे ते गुरु घर नी जावाय कोई में। घोर नरक में डूब जासे, सागर मा डूब जासे कोई में, सागर पार नी है से। डूबने घोर नरक मा जासे कोई में क्या? हाँ, ते या आपणा खाणो नी, मारा भाषा न मारा बाणी से। ये कुकड़ा बुकड़ा, ये तिखला दातवा छे, तिंद्रा खाणे छे, कोणी छे? कुतरा। चे राक्षस छे ये। ये कुतरा खातलो, मांजरा खातलो, नाहर खातलो। अनि इंसान कुतरा बनने वाली रे, अनि नाहर बनने वाली रे, अनि काल को सूर्य बनने वाली रे, ते तो इंसान माणसन जमाई तो सके करने वाली रे। शास्त्र मान्य है, हम निखत, आज भी हमका आज निखी मालूम से। शास्त्र मान्य है, शिव पुराण भी नी है, गीता भी नी है, रामायण भी नी है, बाइबल मा भी नी है, पुराण मा सुधे खाणे ने बोली चढ़ाने मारने नी, पाप कोई मी क्या। आपणे पुरिया के एक अर्धो थापड़ दो ते दौड़ी जासे आसा बासा। तिंद्रा भी तो पुरिया से, तीनों गाजे, एने आड़ पाड़े ने तेना कुकड़ा गाजे ने बुकड़ा गाजे झटका में मारने वाले तो कोतरू मोटो पाप। डुबा देखी पाप करे, तुम काय पाप छुटाय से काय? ये तो नरकन जागु से। ते कतरा आइडिया बापड़े, कतरा काय करे। ते असले काम नी करनो जोवे। गुरु कोन भी माणसे काम करतला, ते स्वर्गन जागु नी भाई, नरकन जागु से। अतरा कोई में थामा, धन धन सदगुरु, हर हर महादेव, जग जननी माता तेरा आशीर्वाद।